राजा राज्य ते बो हिजू कना तो जरूर राजा दो जान सनाम दो सहिता एमा कान बुआ दो सनाम के बो देखा काउडी ले लगता। तो दोस्तों अभी नाश्ता मिलने वाला है, सब कोई लाइन लाइन पे बैठे हैं, तो नाश्ता मिलने वाला है। तो आप लोग कंटिन्यू देखते रहिए वीडियो को। ये देखिए नाश्ता बांट रहे हैं, पूड़ी, इडली, पीलू रोटी बोलते हैं, पीलू रोटी भी है, आप लोग देख सकते हैं। इधर बांट रहे हैं, इस तरह भी बैठे हैं इधर। और इस तरह देखिए तो ये देखिए दोस्तों नाश्ता मिल चुका है, अभी खाना है। वाह क्या मीठा मीठा नाश्ता है, मीठा मीठा नाश्ता है। और चालू हो गया, इस तरफ सब कोई खाने लगे हैं, आप लोग देख सकते हैं। इस तरफ भी है, इधर जी पीछे तरफ बैठा है। तो चलिए दोस्तों खाना स्टार्ट करते हैं, ये नाश्ता। ये देखिए नया दूल्हा खत्म नहीं करने सकता है, नहीं खत्म हुआ, बहुत ज्यादा दिए है इसलिए खत्म ज्यादा दिए है, बहुत ज्यादा दिए। नया दूल्हा क्या क्या ज्यादा हम लोग को काम दिया इसलिए हम लोग खत्म कर लिया है। उसका दोस्त भी खत्म नहीं, ये लोग भी साइड वाला सब भी नहीं खत्म किया है, ये लोग को जानबूझ के ज्यादा ज्यादा दिया लगता है। तो दोस्तों अभी नाश्ता हो चुका है, फिर आगे का कार्यक्रम होने वाला है होरा पड़ी। ये होरा पड़ी सब बात होगा, उसका बाद में लोटा पानी होगा। तो आप लोग कंटिन्यू वीडियो को देखते रहिए, बहुत ही मज़ा आने वाला है। पड़ी का बात हो रहा है तो आप लोग कंटिन्यू वीडियो को देखते रहिए, और होरा पड़ी क्या क्या बात होता है वो सब आप लोग को दिखाएंगे और आप लोग सुनिएगा। अब ठीक है तो अरे अरे लेकिन तो पहले तो हमरे का रोज आना जाना जहर लानी कैसे होना और का लगी गार्मी लगा थे हमरे का। आजकल सब जीवन में कैसे घोर हो गया तो सब लेकर डर लगेगा आना जाना में कैसे गाँव टोली में परिवार में और का लगी राज्य राजा ठीक है तो मींज राजा राज्य ते बो हिजू कना। तो जरूर राजा दो जन सनम दो सहिता एमाकान बुआ दो सनम के बु देखा काउडी ले लगता। तो अरे कदाले पे मिंज राजा पे आदे साथ पे और इनका पे सनम पे साबान पे तो ठीक गया। तो ना दो सेना पे ने राजा का ची करकेटा राजा का राइट पे सेना पे मेनते मेनता पे अंदो ने सना रा साथ रे कुल गोका बाबू चीना लागिन तंबु हिजु कने ना ओना दूसरे ना ठीक ना मुंगा के तो बहुत वाला काला बुझाव था ना। अच्छा एन लेकाते सादरी ते काजी पे कमेन तना। अच्छा तो ना सादरी ते कुली पे तना जेची आपे मेंज रा जानते ते और तरह साथ रे कुल कर बेटा वहाँ भेज है ना। मीन राजा भेज है यहाँ तो कहाँ कर लेन भेजे था ना भाई पूछा था चीज के हमरे पूछा थी जाने के चाहती हूँ जाने के। हाँ हमरे मीन राजा हमार सकल पड़े मुंडबस्ती से मीन राजा हमरे के इरा भेजे की मोए या गोटे मिंजोर के देखी। अच्छा मिंजोर के देखे उठे हमें उठे देखो के अगर यदि बेचिपा खोले के दानव क्या है। हाँ ये लगिन हमरे यहाँ आई है मिंजोर के कार पर करके लगी मिंजोर तोरे छापा मारी का है छापा मारी का छापा मारी का मिंजोर छापा मारी। ठीक है मैं कह जाऊँ ना मिंज राजा जब यह तोरे के भेजलक और मिंजूर के देखा नहीं मिंजूर के तो ऐसे तो हमरे देखनी पड़ो भाई हमरे उकल कितना जतन कितना सेवा सुधी कह रही वो कैसे नहीं दे उसके लागी तो रे रोशन नहीं लगा इतना तो नहीं लगा वो है हमारे बढ़ाई क्या है वो अगर बेचबे होले तो मन कर घर के खुशी है तो मिंजूर ठीक है तो घर खुशी है तो मुझे खुशी है हमें कोई लागी लागी है ना छापामारी करके केरकेटा के राज में प्रवेश करला। उस मिंजूर के केरकेटा के राज के जितने भी बासिंदा है सब कर लगिन देखभाल कर बहुत कठिन परिश्रम से बचपन से लेकर अब तक के अवसर तेकर लगिन उकर तो कुछ लागी लागी कुछ लागे नहीं ज्यादा ही लागी और ज्यादा हुआ थे तो ठीक है। तो हमरे उस मिंजूर के ज्यादा लागी कहा थी तो मिंज राजा के राज से कैसन आला और वहाँ के मिंज राजा के राज में दुख की सुख है संकट की विपत है आने की समय में जितने भी रास्ता घाट में कैसन ठेसते आला इस सब के खन तो रौरे मन बताब उकर बाद में मिंजूर के कितना लागी नहीं लागी हमार बाटे से कहा। धन्यवाद। मुंडा दादा लेंगा पड़ के जो हम पढ़ते जरा बात रे ಅಷ್ಟೇ ಮನೆ ದಾಪ ಫೆರಿಕ್ರ ಚಾಕಿ ಫೆರಿಕ್ರ ಬಿತ್ತಿ बोरा फेर गाड़ी के तरह के ला बाहर से इंसान के लेके मने निया या किना मने कहियो था ना अब पुरखा पाटरा नियम धर्म अब जबकि अब सनोरा सन पड़ी तना अब इना के अब तुम्हें फॉलो में ना तीसरा सामना हो अधिका ये बात भी मैं बारन कर के भी साला है इन दोरारा मतलब जिना तना ना को सबर को झेल के भी सारी है इनका गया बुबू। सबन वो बेचारे यार विषय में सबके रौरे मान कैसन अनुभव कर ली तो अनुभव करके हमरे के यहाँ क्रिकेट राज में प्रवेश कर ली, भला अनुभव कर ली या बुरा अनुभव कर ली, उकर बार से हूँ उकर विषय में हूँ रौरे बार से हमरे सुनने चाहिए। धन्यवाद। तो बाटे खींचे खींची लगलक और अच्छा है देखली से हमरे एखन यहाँ बिचनिया केरकेटा के अंगना में हमें पहुँच जाही। क्या हमें तो अच्छा है देखली हिसाब से हमार बात तो अच्छा है लगलक। तोहर बात से कैसा लगा थे? हाँ दियो बात से देखा तो जितना भी रौरे मन बताली धन्यवाद। तो अच्छा तो कहा थी लेकिन जो कि भारल बस्ता और बाल्टी में भी भारल रहे कालानी इसने दिन बताला। तो अच्छा तो कई के बता थी लेकिन कैसन अच्छा होला तो के तने रौरे मन बता दे। धन्यवाद। हाँ हमरे यह सब देखली कि वो मना जिंदगी में सब जरा हंसी खुशी भरपूर सब रहबाएं वह हमरे सोचली और ये पहुँच गए। ठीक है, तुम्हारे जो मन में बुझला सुझला और हमार बात से भी वो जो अपन जोड़ी पाते हो बानी वो मना सब समय वो मना जीवन में भरपूर ही चले तो बाल्टी में भी कोनो भरल रहे। हाँ से लेके वो में हमरे के हिसाब से देख लीजिए दियो बट के दियो मन अपन जीवन में सुंदरता से चलबाएँ बोलबाएँ से लेके हमरे भी ठीक है। तो दियो बट से एके लेके सोचा थी से लगे ई माना के जीवन हमरे देखली तकली परमेश्वर तो कहेला कि तोहर जाए के पहले तोहरे को कोनो कोनो चीन देखा कहल नहीं चीन की देखा है तो से हिसाब से ठीक है बात है। यहाँ बातचीत होला लिखित द्वारा तो इस प्रकार से मेंजोर के दाम जे है मेंज परिवार मान किने लगिन तैयार हो गया तो दाम यहाँ इस प्रकार से है ये तो यहाँ राफ है के लेकिन तब ओरिजिनल बनाए पड़ी बार के 2 पीस बदले में 2 कंबल स्पेशल, तीसरा 150 साड़ी 2 पीस स्पेशल सुपर फाइन, चौथा आजी लेदरी या कंबल 1 पीस, सारा धोती 3 पीस पैंट शर्ट और छठवां में है साड़ी ऑर्डिनरी 1 पीस है और संग छोड़ावनी 151 रुपया। तो पहला में जे सुख मोर खेड़िया मान तो गोरू देखे ना किंतु यहाँ के कारण गोरू निशान के कहा चारा मुताला सोम क्रिकेटर राजा तो भाई काला की भाई गोरू के तो कहा चारा मुँह से उतर लगे के खापती के दरकार रहे काला ओई ठगुआ के दरकार रहे काला। तो फाइनल होला 2 ठो गोरू 1 जोड़ा बैल के बदले पैसा 15,000 रुपया। तो एखन हमरे तो राफ के तो ओरिजिनल मुझे परमेश्वर प्रेम।